अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं आहियां अनवर अली सोलंकी। तव्हां ॾिसी रहिया आहियो सिंध शुद्ध न्यूज़ टीवी। ख़बर शामिल कंदासीं गंबट खां मुनव्वर अहमद पंवर जी। गंबट लॻ रिपड़ीअ भरिसां ॻोठ अली बख्श सरोईअ में गवर्नमेंट प्राइमरी स्कूल जी बिल्डिंग में नाक़स मटीरियल इस्तेमाल थियण जो इंकशाफ। ॻोठाणनि जो ठेकेदार ख़िलाफ़ एहतजाज। ॻोठ अली बख्श सरोई जे रहवासियुनि अनवर सरोई, सैयद मोहब शाह, अली मोहम्मद सरोई, आशिक चनो, ज़मीर सरोई, कामरान अज़ीज़ सरोई, बशीर सरोई, शकूर सरोई ऐं ॿियनि ठेकेदारनि ख़िलाफ़ एहतजाज कंदे ॿुधायो त ग़रीब बजट हुअण सबबि ठेकेदार स्कूल जी बिल्डिंग में नाक़स मटीरियल इस्तेमाल कयो आहे। नाक़स मटीरियल इस्तेमाल थियण सबबि बिल्डिंग जे किरण जो डपु आहे। ॻोठाणनि सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी सिंध जे वॾे वज़ीर कमिश्नर सखर खां मुतालबो कंदे घुर कई त नोटिस वठी शफ़ाफ़ जांच कराए ठेकेदार ख़िलाफ़ सख़्त क़ानूनी कार्रवाई कई वञे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो सिंध न्यूज़ टीवी।